ये देख सर, कैसे खरर खरर बारत हे बहेरी में। और ये दे मोर गाड़ी, तो मैं सरायपाली जात हूँ, कुछ सामान लेना है मोला, रोशनी को कुछ दवा लेना है। बस डेरी हाथ में धरे हैं और जौनी हाथ एक्सीलेटर ऑटोमेटिक भूत कस भागत है। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी के अराउंड 8 बज के 24 मिनट हो चुके हैं संगवारी हो, और अभी अभी समय के म्यूजिक ऑफ होइस हे, थोड़ा बहुत फिर से चालू हो जाही। तो जब तक म्यूजिक ऑफ नहीं होही तब तक वीडियो बनाए के मन नहीं लगे, ठीक है। तो अभी फिलहाल रोशनी मोर बर, तब तक ये रोशनी पूरा खाना पीना मोर पका जा रहे, देख सर, रोशनी मोर बर खाना निकालत हे। तो चलो खाना पीना खाथन, तो आगे के ब्लॉग कंटिन्यू करबो। तो संगवारी फाइनली खाना हो गए संगवारी हो, पेट भर गए। तो संगवारी हो, अभी के अराउंड 10, 10:30 हो चुके हैं संगवारी हो, और घाम में मैं निकले हुए जगह रोशनी का करत हे? बताई के क्या? ये देख सकत हो संगवारी हो, रोशनी का करत हे। जतका हमर अंगना ला ना, पूरा मात्रा गोबर पानी में पविष्ट कर दिस हे। देख सकत हो अपन कुछ इस प्रकार से। त गोबर पानी तो, गोबर पानी कथे, का कथे, ये देख सकत हो। अब कैसे ये देख घोरात हे गोबर पानी ले, ये दे। का करत हे जी रोशनी? हाँ जी, हाँ जी रोशनी, रोशनी, ले ना खोल, हाथ ला खोल ना। चेहरा ल नहीं बतात, त नहीं बतात संगवारी, नहीं बताही त काई करबो, बूता ला करन दे ला। ये देख सर, कैसे खरर खरर बारत हे बहेरी में। त हमन छत्तीसगढ़ के मन कुछ इस प्रकार से गोबर पानी में लिपथन संगवारी हो। अगर छत्तीसगढ़ से बाहर से देखत हो तो आप मन जान लो, हमर परंपरा, हमर रीति, हमर लेंटर घर के मन का करही गा, मन तो सा चूना पोतथे, चूना लेंटर घर के मन ना संगवारी हो। सिनेमैटिक शॉट, वाओ, का आत सिनेमैटिक शॉट। तो संगवारी हो, अभी अराउंड 2 बज के संगवारी हो, और नहा धो के खा पी के रेडी हो गए, पेट भी भर के तन तन ले, और नहा भी डारे, और रोशनी भी खा पी डारिस, ओदे बटकी लोटा मांज डारिस भी खा पी के। अब अभी चुंदी कच्चा है, ओकर बाद झितरी मुड़ी दिखत है, झितरी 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 मुड़ी देख सकत हा। तो अब चलो आराम करथन, ओकर बाद मोला सरायपाली या सागरपाली भी जाना है आराम करे के बाद, ठीक है। तो संगवारी हो, अभी के अराउंड 3 बज चुके हैं संगवारी हो, और मैं पैंट शर्ट पहन के रेडी हो चुके हूँ। और ये दे मोर गाड़ी, तो मैं सरायपाली जात हूँ, कुछ सामान लेना है मोला, रोशनी में कुछ दवा लेना है, और गाड़ी के कुछ जो ये घिसथन ना, ये वाला क्लच वाला, तो ये तो टाइट हो गए है, तो नवा चेंज करवाना है। बस दो काम है, ज़्यादा कुछ काम नहीं। तो चलो मैं गाड़ी स्टार्ट करता हूँ और चलता हूँ। हाँ, मोर गाड़ी देख सकत हो आप मन, मैं एक्सीलेटर दबाए नहीं हूँ तो भी मोर गाड़ी कैसे भागा दे देला। बस डेरी हाथ में धरे हैं और जौनी हाथ एक्सीलेटर ऑटोमेटिक भूत कस भागत है। ओकर में मोला इला चेंज करवाना है, एक्सीलेटर है बहुत ज़्यादा ऑटोमेटिक हो जात है, पूरा कड़ा हो गए, ठीक है। तो ओकर में भी वीडियो बना पात हम यहाँ या कहाँ पाते हो, ब्रेक ला दबा दबा के भगात है, मजा आथे आए बा। बाकी फिर बनवात हूँ जी, फिर बाद में गड़बड़ी हुई, ठीक है। तो संगवारी हो, जैसे सरायपाली पहुँचे, मेडिकल में गए रहे, कुछ सामान ले, वहाँ नहीं मिलिस। और जो यहाँ पर आप मन ला क्लच बार बता रहे हैं, वीडियो में देखे हुए बना रहे हैं। और यहाँ पर थोड़ा साइलेंसर भी फाट गए थे, गैस वेल्डिंग करात में देख सकते हो आगे। तो चलो यहाँ करवाता हूँ, तो हम आगे चलते हैं। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, भैया जी भी फिलहाल स्टार्ट कर दे हे वेल्डिंग करे के, ठीक है। तो यहाँ वेल्डिंग करथन, तहन आगे चलबो, कैसे कैसे करथे देखत रहो। माचिस बारी से अब स्टार्ट हो गई वेल्डिंग के। साइलेंसर थोड़ा छेदा हो गए, ओकर वजह से बाजत रही। तो यहाँ पर देख सकत हो संगवारी, छेदा ला तोपत हे। खाना खा के आया, जिंदा हो जाएगा। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, फाइनली जो छेदा रहिस, वो कंप्लीट चुटा गे हे। ये देख सकत ह, यहाँ पर कुछ इस प्रकार से छेदा हो गए रहिस हे, ठीक है। तो चलो भैया ला पैक करथन पैसा और निकलथन। तो संगवारी हो, अभी अराउंड 5 बजे संगवारी हो, और ओतका टाइम में गैस वेल्डिंग करवा के मेडिकल पहुँच के रहे, ठीक है, दवाई लेबे ला, कि वो दवाई मिलिस नहीं, जो सिरप जो डॉक्टर बोले रहे, तो नहीं मिलिस। तो मैं फिर से एक वेल्डिंग दुकान में पहुँचे, थोड़ा से और वेल्डिंग कराना रहिसे, तो वो भी पूरा हो गए। तो थोड़ा से ओला ठंडा होन देथों, तो हाँ, घर चल। तो संगवारी, फाइनली मैं घर पहुँच चुके संगवारी हो, दे मोर गाड़ी, ठीक है। और रोशनी का का करत हे, ती खाना पीना पकात, देख सकत हे अभी चावल डबकत हे दे, और चटनी पीसे चल दे हे बाहर। तो संगवारी, हाथ मुँह धो डाले जी बढ़िया से, अच्छा से। हमर रोशनी जब काय करत देखत हे, अभी चटनी पीसत रहिस, साड़ी ला धुनत हे ये दे, देखा ना, ये साका लेकर। गोठिया ना कुछ, कुछ गोठियास नहीं ती हा। मैं का गोठियाहाँ? कुछु न कुछु कह संगवारी मन ला। कछु नहीं कहन। वो मन तो हमन के वीडियो ल पूरा तक देखाय नहीं, अउ शेयर नहीं करत, हमन का कहबो कछु, ओमन ला कछु नहीं कहन। त सबेच मन थोई ना, कतको तो देखत होही बेचारा मन। हाँ, देखत होही ते मन ला नमस्कार, अच्छा से रहिहा सब जी। महालक्ष्मी के पूजा करिहा मस्त। हाँ। हमू मन सब पूजा करत हन महालक्ष्मी के। हाँ हो, अभी महालक्ष्मी के सीजन चलत हे, हर जगह अभी मढ़ावन होहे। और ठंडा के वजह से मैं कोई वीडियो बनाए नहीं जा सकत हूँ, अतकी ज्यादा ठंडा है ना, जन तो मोर तबियत खराब हो गई, मड़ई मेला देखे के रहे, 2-3 दिन मोर तबियत खराब रहिस, ओकर वजह से। एकर बर खऊ लान रहे, लाने बर, ठीक है। नहीं लाने रहिस। लाने रहे। नहीं लाने, मैं जलेबी कह रहे, लाने रहे। लाने रहे जी। देख, जलेबी हा ठंडा दिन में खाए के लागे संगवारी, नहीं होय, नहीं होय ना, तो ओकर वजह से नहीं लाने। नहीं होइस। तो अभी चलत हे सीजन ओकर लक्ष्मी माता के, तब बनाए नहीं जात के मिहा, काबर के बहुत ज्यादा ठंडा है, तब कहाँ जाओ भी, तबियत तो देखे बर लागथे। रथिया घर में बस रहो, मोर कहना आप मन कोनो मत जाओ, रथिया घर में ही रहो, ठीक है? काम बुता छोड़ दे सब। दिन मान करो भाई, रथिया कौन का काम बुता, रथिया का काम बुता करी? तो संगवारी हो, खाना पीना हो गए संगवारी हो मोर। रोशनी भी खा डारिस, भी मैं बढ़िया खा डारे। और नहकारी आधे खाबे तन भाई के। अब एडिटिंग करना पड़ी संगवारी, 7-8 बज चुके हैं, ठीक है। तो आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस हे आप मन ला तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, भुलाहू मत, लाइक करे भी मत भुलाहू। और सब्सक्राइब करे बाद बेल आइकन ला ऑल पे सेट जरूर कर लूहू, ताकि आप मन ला नोटिफिकेशन मिलते ही रही, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।